नहीं निवे सो नीच, निवे नदी रो मूंदलो वो रेवे नदी के बीच। निवण संसार रे मायने बड़ी होया करे। निवपणा चाले, जिका रा नाम ही अमर होवे भाई। और कलडोण कर जावे नी, नरमाई में नफो घणो, कड़वाई में कांटा। कड़वाई करी राजा रावण, राम जी कूट कूट काढ़िया मन रा आंटा। कलड़ाई करे नी, जिका ने नखत बना के भाई, कई देवता रे जागण में जाओ, चाहे सत्संग रे मायने जाओ, चाहे हरि कीर्तन रे मायने जाओ, चाहे राती जोगे में जाओ, आदमी नरमाई कर पण और बैठे, जिका रा धणी हेलो सुणे। लखदाद है, आज घराला ने जको नखत बना रो इतो बड़ो जागरण राख्यो है और आपरी बोलवा होती जिकी पूरी करी, आत्मा करी के म्हारी एक बोलवा है। वास्ते मैंने बहुत बहुत धन्यवाद। आंरे वास्ते एक बार ताली बजाए भाई बड़े भाव। जिका प्रसाद जीम्या, जिका बड़े भाव ताली बजाओ, दे माता बहना थे देखाणी प्रसाद जीम्या ने हगळा। क्या बात है। आ भाव होणो चाहिए। आदमी रो भाव जागृत होणो जरूरी है। का राकेश जी गलत है? हाँ। तो आज बड़ो एक सोने रो सूरज उग्यो है, और नखत बना मेहर करी है। तो काई नखत बना रे आगे अरदास करे, किसी प्रकार आज पांडरी नाडी नया गांव गसुक देसर और जूनी धाम। किसी प्रकार देखो आज नखत बना ने याद करे कि हे धणी, आज वास्तव में सोने रो सूरज उग्यो है और दीपावली रो रामा सामा रो दिन। रामा सामा तो काल आ पण बिखो भगवान में पड़ियो। एक एक दिन सब संग बीती, तुम क्या जानो हमरे संग बीती। आ ना सोचण के आपां ही दुखी हां, समय आया नी जण भगवान भी दुखी होया। चाहे सूर्य भगवान आ सृष्टि रे मायने उजियाळो करे, चंद्रमा है जिका आ सृष्टि रे मायने प्रकाश करे। तो इण वास्ते ई चीज रो अपन ज्ञान राखणो जरूरी है कि भगवान में भी बिखो पड़ियो। तो दिवाली तो काल ही, यानी 23 तारीख री धनतेरस और 24 तारीख री दीपावली रो दिन, हालांकि दीपावली अमावस री होया करे, लेकिन अब काले भगवान सूर्य भगवान ने ग्रहण रो विचार होयो जणे रामा सामा रे मायने एक दिन री भेती पड़ गई। इतनी कहने टेम है, कहने देखिया रामा सामा करता। लोग काल कीर्तन में लागुड़ा भगवान रे के वास्तव में भगवान रो कीर्तन है। और आज रामा सामा रो दिन है और पांडरी नाडी धाम रो जागरण है, सोनिया सराल रे तरफूं सवामणी रो। तो काई नखत बना रे आगे अरदास करे और काई कहे देखो। दिन पलटे रे धरा पलटे। और पलटे जात परिवार। थे मत पलटजो सिद्धराम सोलंकी, मारो आप तीनों है आधार। परिवार बदल जावे, भाई बदल जावे, बेली मित्र नी का अब की अवनी भाई कनारो पकड़ लेगा, हालो हमें ओ दुख दे। लेकिन नखत बना कदी को पलटे न, बे के अगरबत्ती करिया राख, नाम सुबह शाम दो लिया राख, बिल जरूर थारे कणी कणी, हमेशा सुख थोड़ी रहे तो कणी कणी दुख रो ही झोलो बाज्या करे। दुख नहीं आवे तो देवता ने भगवान ने कुण याद करे। लेकिन आज ई पांडरी नाडी रे धाम रे ऊपर भगतां अरदास करी है। दिन पलटे रे दशा पलटे, पलटे जात परिवार। थे मत पलटजो सिद्धराम सोळंकी, म्हारो आप तिणो है आधार। हे धणी, ओ म्हारो सारो है नी जिको थारे तने ही है। तो कांई देखो नगद बना ने याद करे के आज सोने रो सूरज, हे ऊगिया। अरे सैया म्हारी ओ। वाह अवतार जी वाह, वाह अवतार जी वाह, वाह अवतार जी वाह। अरे नखत कंवारी करे आज भले रो दिन, अरे आज सोने रो सूरज, अरे ऊगियो। अरे सैया म्हारी वाह, अरे नखत कंवारी करे म्हारी सैया, आज कंवारी करे। क्या बात है, क्या बात है। क्या बात है, क्या बात है। अरे कुण चीज लेवे सिसरा। श्याम, एक श्याम, श्री लखत बना के नाम। जागरण लाग रियो है पांडरी नाडी ठाम। नया गांव, नया गांव, जसुखदेसर, जसरासर, नोखा तहसील। पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया। आज ये जागरण आयोजित करता शिवलाल जी सोनी, गांव सोनियासर, हाल बंगला नगर बीकानेर। और शिवलाल जी सोनी ने नखत बना एक बड़ो पर्चो दियो सगळा, बड़ो चमत्कारी। जिका रे कैंसर री बीमारी होती, लेकिन नखत बना री आ भभूति लीनी, आ नखत बना रे नाम रे माथे बड़ो भरोसो राख्यो। तो नखत बना बारी कैंसर री बीमारी मिटाई, घर रे मायने उजियाळो करियो। जद नखत बना री आ सवामणी प्रसाद, आ नखत बना री जोत, आ नखत बना रो पांडरी नाडी रे ऊपर धाम, जागण। आज सोनियासर रा शिवलाल जी सोनी रेवे है बंगला नगर बीकानेर। बारे तरफों आज ओ जागरण लाग रियो है। जितना भी रिश्तेदार बंधु, भाई बंधु सगळा पधारिया है, जितना भी हमारा भगत पधारिया है, बहुत बहुत धन्यवाद है थाने। धन्यवाद। और आज साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है गुरु कृपा साउंड, सिंध गुरु ऑपरेटिंग करता म्हारे ताराचंद सोनी। क्या बात है, वाह भाई तार जी। और आज लाइव वीडियो शूटिंग गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु। आज ओ जागरण आप लाइव माथे देखोला यूट्यूब पर माथे, क्योंकि आजकल सोशल मीडिया रो जमानो। और बड़ा बड़ा मोबाइल बापरियोड़ा है, बाकी एक आंगली गुदो दे ने चाहो तो कलाकार ने सुन सके। इतनी माने करामात है। बहुत बहुत धन्यवाद है। और आज मुख्य कलाकार हमारे स्वर्गवास गुरुदेव सीताराम जी पंचारी। कलाकार तो वही रहणा है, आसन वही रहणो है, आशीर्वाद वही रहणो है। बाकी आज हाजरी गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। धन्यवाद, अमर हो जाओ भाई, अमर हो जाओ भाई। आज भले रो दिन और ढोलक बजा रिया है शंकर भाई देसर, बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छी ढोलक बजा रिया है। ऑर्गन बजा रिया मुकेश भाई सिंधु निवासी, ऑटोपैड बजा रिया ताराचंद सैन गंगाशहर निवासी। और आज नखत बना री जोत रा दर्शन करने वास्ते नेमाराम जी रोड़ा निवासी, मनोज भाई बक्सो निवासी, ए सगळा पधारियोड़ा है। और नखत बना री जोत हो रही है, सगळे भगत बैठा बड़े भाव सुन रिया है। म्हारा नखत कंवर घर आए। अरे, आज भले रो दिन उगियो जी। अरे सैया रे म्हारी नखत कंवारी घर। और विशेष जितना भी बना रा परम भक्त पधारिया है, बाने बहुत बहुत धन्यवाद है। लेकिन विशेष हमारे राकेश भाई सोनी और कालू जी सोनी, सोनियासर रा, जिका हगळा कार्यकर्ता जागरण मायने जुड़िया है, जिका ने बहुत बहुत धन्यवाद है। और हमारे भाई सीताराम सोनी सिंध गुरु निवासी लाइव वीडियो शूटिंग, वाह भाई वाह। अरे म्हारा सिदर सोलंकी घर अरे आज भले रो दिन उगियो जी। अरे सैया रे म्हारी नखत कंवारी घर। का देखो, इन पद्मना रे आगे अरदास करे। कांई धणी रे आगे विनती करे कि हे दादा, म्हे जेड़ा हां जेड़ा थारी सेवा रे मांयने हाजर हां। अरे चौक पुरावां अब, अरे मोतियां सैया म्हारी माँ, अरे शीशों ने पधावन। ओ जी राणे भोज री सिद्धन, ओ जी बीनती ओ, ओ तखत बनावा। अरे रखो रे छतरी, ओ जी आज भले रो दिन। अरे अरे सैया रे म्हारी ए, नखत कंवर करे। अरे आज भले रो दिन उगियो। अरे सैया रे म्हारी नखत कंवर करे। सिद्ध सोलंकी करे। सगळे बड़े भाव नखत बना ने हाथ जोड़ अपणा जयकार लगाया। बोले सिद्धराम सोलंकी महाराज की, बोले भभूता सिद्ध महाराज की जय, बोलो पांडरी नाडी धाम की। जय जयकार हो, जय जयकार हो, जय जयकार हो।